कनी झुक गेंव संगवारी हो, माता जी ल देखे बर। झुक गेंव नहीं, चूक गेंव कथे ओला। ए, चप्पल ल पहन ले। ए हे, तोर दिमाग चल है क्या, चल। ले, ले, ले। तीन फोटो खींच कहा। त कतेक जान होगे गोठियात? त गोठियात बड़। शीतला मंदिर से रितेश सेन है, वैशाली नगर। हाँ। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर नए ब्लॉग में। संगवारी, जैसे कि आप मन देखत हो पीछे तरफ मैं शीतला मंदिर में खड़े हूँ रामनगर के, और यहाँ चाचा मन से पूछबो कि चुन्नी यात्रा निकले, जैसे कि शुरू में दिखाया आप मन ला, और पूछथन चाचा मन कना कि कतना लंबा है, कतिक दूरिया तक है और कहाँ कहाँ तक मतलब भ्रमण करही तेला। त पूर्णानंद चाचा से पूछथन। बता गा चाचा, कतिक लंबा ही है चुन्नी? नहीं जानो कर। भाई, ये हमन नहीं निकाले, विधायक जी निकाले। अच्छा, विधायक जी निकाले हैं। लगभग मतलब रिकेश सेन जी। लंबा है, रितेश सेन जी निकाले। रिकेश सेन जी निकालत हे। शीतला मंदिर से रितेश सेन है, वैशाली नगर। हाँ। चुन्नी निकाले। ये कहाँ कहाँ तक घूमही? अभी ना नहीं मालूम, इधर जानकारी नहीं है। मतलब डीजे वाले जितनी घूमही तेती। नहीं, वैशाली नगर, वैशाली नगर तक है। ऐसे मतलब यहाँ से, हाँ, ऐसे जाएंगे। ऐसे वैशाली नगर से होते हुए फिर वहाँ से रिटर्न यहाँ मंदिर में। वैशाली नगर अपन मंदिर जाएंगे। हाँ। सांस्कृतिक मंच तक। रामनगर शीतला मंदिर से निकाल के वैशाली नगर जाते हैं। हाँ। ऐसे। वापस नहीं आए ना? नहीं आए ना? वहीं तक रहे। तो ऐसे बताइस चाचा मन संगवारी हो कि वैशाली नगर तक बस जाही, वहाँ से वापस नहीं आए, वहीं तक रही। रिकेश सेन जी निकाले जो हमर, का बोलथे, वैशाली नगर के विधायक हरे ते ह। अभी चल के आप मन ला चुन्नी यात्रा के पूरा इहे करवाथों, कतिक बड़े हे ओतक ल नहीं जानो, देखथन पहली जाके। ये रैली पहुँचे हे रामनगर मुक्तिधाम भिलाई के शासकीय स्कूल और छत्तीसगढ़ महतारी चौक में, और बहुत ही उत्साह से माता जी के चुनरी यात्रा निकाले गए हे। हमर प्रिय विधायक श्री रिकेश सेन जी के द्वारा, जो कि हम सामने से कुछ ऐसे इतना गर्मा से पूछो मत। अभी देखो, मस्त सुंदर लगे सब। ए तरह सब झंडा धर के है। जय श्री राम। लइका मन भारी एंजॉय करत हे। लइका मन के मस्ती देखो संगवारी हो, जबरदस्त। कहाँ झूम के दे टूरा। संगवारी हो, मैं घर आए रहे हूँ माँ ला लेके जाए बर, काबर ओहू ला साड़ी उड़ी मिले त एकदम खुश हो गए बेचारी ह। नया साड़ी मिले हे इसे कहिके। हाँ। हाँ। वापस होथे कथे, आखिरी होथे कि इसे काला वापस सुनाथे। हाँ। आखिरी होथे कि सुने हो त। चल ले। कहाँ चल? ले ना, जल्दी कर बेटा। त करत तो हूँ त। मस्त मस्त साड़ी मिले हे तोला, ऐसे कहा। सब कोई ना पूरा रामनगर के मन ला साड़ी मिले पूरा, मस्त। सब पूरा। हाँ, लालच में ले हे मन। पूरा। और सब कोई आधा आधा पीस ला छोड़ छोड़ के आवत हे। हाँ। हाँ, का? ए, हाँ, आधा पीस ले जात हे। फोटो खींच के हे एक ठन। इसने चिल्लाथे, देखो, मोला कथो तुमन। आज एकदम खुशी हे ना, नया साड़ी मिले कि दांत ला देख एकदम चक चक। और तुमन पहली हंसवाओ, मैं हाँ और हमन का हंसवाओ, पाउडर ला देख ले, ये दे। ऊपर की सोई गर्मी, वहाँ कतना पसीना। घर में तैयार होइल कबे तो इतनी अतरी पान तैयार नहीं हुए अभी। कह दिए, जी, जी, जी करत हे। दिन भर का मार का बोलता, कैसे ना बोले? हाँ? उसने वो निकल के हवे, चल ना रे, एकदम कैसे करथस? तीन फोटो खींच कहा था। त कतेक जान होगे गोठियात? त गोठियात बर तो वीडियो चालू करे। संगवारी मन सुनत। चल, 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 एकर मूड खराब हो गया, रुक, रुक। जबरदस्त टाइप से होवत हे संगवारी हो, मस्त मजा आथे। इहे पकड़े संगवारी, दिखा देथंव आप मन ला माता जी के। राजा, राजा, राजा। यहाँ पे संगवारी हो पूजा होवत हे माता जी के। ये माता जी के मंदिर। संगवारी हो, अभी हमन आ हन रिकेश सेन जी के जो का बोलथे वैष्णो माता के, इहे से वो का बोलथे हमर जो रिकेश सेन जी हवे, ते ना दुर्गा मैया के नौ रूप बैठाए, पहली शुरू करे रहिस हे, बीच में ना माता जी के, दुर्गा माता जी के सिर्फ सिंगल मूर्ति बैठत रहिस हे, ए बार फिर से नौ बहिनी बैठाए हे। अउ थोड़ा सा लेट हो गया हूँ, चेहरा ढका गे, नहीं तो मस्त आप मन ला दर्शन कराए रहते। मस्त देखो, दिखात हूँ। अभी तैयारी चलत हे, ऊपर तरफ देख सकत हो, लेकिन नौ बहिनी बैठे हे यहाँ। मस्त फोटो खिंचाबो कहत रहेन गा। एकरे सेती हरे लेट होइस हे। मैं का करे हूँ बेटा? अउ नहीं त का, खिचड़ी खाए भिड़े हस। खिचड़ी खाए भिड़े हस त नहीं? तो मैं पहले ही काटा रहे। मस्त हे देखो, अभी मस्त फोटो खिंचाए रहते। ले ना, वो आबो त। हाँ, काली आ सकत हे। हाँ। काली इनके आबो सीधा, ड्यूटी लाबे त। हाँ। ये चप्पल पहन काली। ए हे, तोर दिमाग, चल यार, क्या चल? ले, ले, ले। खैर, अभी कुछ नहीं है। चल, बाहर पा। आओ, आओ, सुमन, एक ठन। मस्त चाची के साथ मा लल्ला, लाला के माए। संगवारी हो, फाइनली घर आ गए हन। घर आए के बाद एकदम अच्छा लगत हे। बाकी ना, वहाँ नौ दुर्गा मैया के मूर्ति देखे में बड़ मजा आइस। ई मन नहीं देख पाइस, माँ मन। मैं पहले ही चल दे रहेंव, तेकर सेती ई मन ह ना दूसरा डाहन बिजी रहिस। तो कैसे लगिस? मस्त एकदम। एला फायदा हो गया लेकिन। खर्च के फायदा है। अरे, ओला नहीं कहत हूँ। हाँ। सब कोई सुरुज गे रहिस हे। हाँ। अब ते ड्यूटी लाए तान के। वो एक ठन वैसे, हाँ। मस्त फोटो वोटो खिंचाइस हे। अउ मस्त एक कनी झुक गेंव संगवारी हो, माता जी ल देखे बर। झुक गेंव नहीं, चूक गेंव कथे ओला। अरे, चूक गेंव ले। एक कन झुक गेंव कथे। चूक गेंव। झुकना चूकना पता नहीं है का, समझ नहीं समझे। हाँ, आगे। अब बतात रहे, बता ना। रुके ना तो। एक कन चूक गेंव, आगे बता ना। माता जी ल देखे बर, महूँ देख डारत मस्त, मोर किस्मत में नहीं रहिस। काली देखे ल जाबो। मतलब ना, गिस तहन मुड़ी मन ल ढांक दिस। हाँ। पूजा नहीं होय तो ज्यादा देर तक नहीं खोले ना जी, खाली चुन्नी चढ़ाए बर खोले रहिस हे। खोले रहिस हे। तहन फेर से ढांक दिस लाल फरिया में। तो उहाँ ला भी आथन संगवारी हो एदे। आके एदे हवा हुआ खा। बैठे हन एक कनी हवा में, तान खाना वाना बनाबो संगवारी हो। हाँ, आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अगर पसंद आए होही तो लाइक कर दो, चैनल में अगर नया हो तो सब्सक्राइब कर दो। हाँ, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अलकरहा छात पिरावत हे।